निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। करू प्रार्थना सेवालालेर, आईवाळेर, जुरीवाळेर, जत चालिय तारो गजर, ओत काई चालेनी काळेर, गुणदोष हमेम छ घणो, प्रभु तू दयारो सागर छी। सद्बुद्धि द संसारेम, पच तू हमारो ईश्वर छी। पच तू हमारो ईश्वर छी। सेवालाल महाराज की, जगदंबे मातोश्री, तपस्वी रामराव महाराज की, पिता दादा की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। तपस्वी संत सुमनबाई की जय। करताणी जेर निमित्तती आज कार्यक्रम छ, स्वर्गीय सोनाबाई भीमला जाधव ये याडीन दिनांक 4/3/2024 सोमवारी देवाज्ञा हेगी अन 16/3/2024 शनिवारेर आजेरो रात भरेरो नामदान अन सवारेरो सुद्धा अन्नदान। याडीन दी बेटा छ, गोपीचंद भीमला जाधव अन गणेश भीमला जाधव। असो जाधव परिवारे बदुकेर डोंगर कोसळगो कोनी। अन चार भेन छ, पंचाबाई रामराव राठोड, यशोदाबाई, देवकाबाई आणि सागरबाई, अशी चार छोरी छ, दी छोरा छ। करताणी याडी चलगी, जगेम याडी बिना संसार अधुरो छ। याडी ही मालम छ, येन संत के, आई काय असते? आई दुधावरची, आई काय असते? आई लंगड्याची माय असते। करताणी भजन कछ, डायरेक्ट विषय चालू करा, शुरुआत करा। हमारो सरपंच, हमारो मेघनाथ, अन हमारो गजानन कोनी का, अन हमारो जिलकरी कुल्लिक, अन हमारो नंगारकरी विनोद भियारो रमेश चव्हाण, अन हमारो तात्याराव बापू, अन हमारो बाळू चव्हाण। ऊ के मन भूल जाओ, काई ढेर के नी भूलो नी वा। करताणी कारभारी जो। हा, करण भजन करी बाबा। याडीचा आमचा रे भडा, याडीचा आमचा। ए माझी याडी निघत सरावता। ओ माझी याडी निघत सरावता। ओ मासी याडी ती कत सराव छ। अरे याडी, मालूम छ? अन जर पुटे परती हात भी फेर दिनी, भूक तरस चल जाव छ। हा, पेट धाप जाव छ। अन मासी याडी, हा, बरोबर। लड्डू पेढाई खराई। पेट धापेनी महाराज। धापच काई? धापेनी, धापेनी। धापेनी। हा, हा। ए रामेरी जगताई करे मासी याडी। वा, वा। किसन पिता। हाव। आज चिखलागडेर नायक छ। नायक छ। कोनी का? हाव। ओर सारू याडी चाव छ। चाव छ रे। अन मासी याडीती कत? सरे आवच। सरे आवच। आई नाही। जेन याडी छेनी। हा। ई याडी। हाव। सोना याडी। वा, सोना याडी। दी बेटा। दी बेटा, चार बेटी। चार बेटी। हाव। सुंदर असो परिवार। अरे वा, वा, वा। अन सुकेती रकाडे पोसी। हाव। दोई भाई एकीती रिय। हा। भेनेन रसाळी दवाळी लाया। लाया, खरा। पण हेंदून काही मालम छे। हा। कोनी का? हा। करतानी केर छा। हा। ऊच कोनी, याडी बाप ईज इच्छा करे छा। अरे वा। की मार बेटी बेटा आछो रही चाय। हा। अन शेवटेर पायरेन मना सुख मळी जाय। अरे वा, वा। सुखे सारू आशा करे छा। हा। पण संसारेम सुख मळेन तयार कोनी का? हा। धुरव बाळेर जगमती। ए हात खेची येत पकडन पारी। बाळ जाण याडी कन रोच, ए बाळ याडी कन रोच। हा। सगी याडीन कच याडी। आओ। ऊ मासी याडी मार हात खेची। खेची। येत पकडन मन पार दिनी। वा। पण पाडी जोको। वा। ए, हा। पाडी जोको दुख छे खूप मारी माना। ए पाडी जोको दुख छे खूप मारी माना। आवडा को बाळा तपेला जावता। याडी चाव छ रे भडा, याडी चाव छ। चाव, चाव छ। ओ मासी याडीती कत? सराव छ। सराव छ। हा। ओर सारू याडी, याडी बाप काई काम करे छ? देख। अरे याडी बाप। वा। दोई बाल बछान नौकरी लगाव छ। लगा, लगा। अन लगार बाद में हा। वो घर शेती करे छ। हा नी। एक दन काई वेगो? काई वेगो? दोई नौकरी लगा दिने, पण याडीना हा। डॉक्टर कन बाप तपासेन लेगो। लेगो। लेजाय बाद में हिंगोली लेगो, डॉक्टर कच 6 लाख जमा करो। हा, पच मेलो। पच ऑपरेशन वच। हा, वा। बापे कन 1.5 लाख र। र, र। 1.5 लाख रेर बाद में मोटो बेटा कन को बेटा। हा, देखनी। तार याडी ऑपरेशन छ रे। 6 लाख लाग रे छ। 6 लाख लाग रे, मार कन 1.5 लाख छ, 4 लाख चाव छ। दोई मा, दोई 2-2 लाख करो रे कलागो। कोनी का? हा, वा। मोटेन कला 4 लाख चाव छ बेटा। हा, वा। द, जना मोटो काई कर बा। हा। मोटेन पिसा देवाडू, पण तार बोडी नौकरी लागरी जो डोनेशन भरेर छ। वा रे वा। कोनी का? हा। अरे पापी, तू जना तार याडीन पेटेम रस। जना। जना डॉक्टर तार याडीन विचारो तो। हा। बाई, हाव। छोरा चाव छ क तार जीव चाव, दोई माईती एक बचच। एक बचच। जना तार याडी मतो केना को तो कला। हा। तार याडीच बचणू करतानी, पण तार याडी डॉक्टरेन की, हा। म मरगी तो चालिया, पण मार बेटा चाव छ पेट चिरे, जना स्वतः जीवेर कदर कोनी कीधी रे। वा रे वा। ऊ याडी की मार प्राण चलगो तो चालिया, वा, पण मार बाळ बचणू, वा रे वा। म भलाई मर जाणू, वा, वा। ओन याडी कच। वा रे वा, वा। अन आबेर बाल बच्चा 1000 रुपया लागत होता दवाखानेम ले जायनी। आशी आवला ने काई फुके बाळ छ का? म तो कुजू कोनी का? बाप ओर कन गो। अन जायेर बाद में छोरा के लागो। वा। बा, हा। तार या भेर मा आईन पिसा देवाडू, हा। पण तार बोडी डोनेशन भरेर। बापेन बाटी आछ लागी। कशाने लागी महाराज? चिया पाणी आछो लागी। हा, हा। पोया कोनी खादो। हा, हा। नुज उठन सेलाती आखी लगाय सेला रोये लागो। वा, वा, वा। नानक्या छोरा कन गो, उतरी चिया लाग दिय। वा। ओन कच। हा, बाबा। ए, हा। बेटा, हा। तारी याडीन दवाखानेम लेगो। लेगो। डॉक्टर 6 लाख केरो छ। हा। पहिले पिसा जमा करो, पछ ऑपरेशन करू केरो छ। अरे वा। तो हा। बेटा, हा। मार कन 1.5 लाख छ रे। 4 लाख। तू 4 लाख तरी द। वा। जना ऊ कच बा, रूम भाडो आवगो। हा। गाडी फायनान्स आवगी। एंडिकार फायनान्स आवगी। आवगी। ढेर देवाडरू। हा, पगार। छिचारे स्कूलेम पिसा लागरे छ। पगार जागे पर दिलगी केला गो मार। कोनी का? हा, वा। ऊच कोनी। हा। जना बाप कोनी कच, तारी याडीन डॉक्टर को तो। हा। दोई सीजरेम these औलाद होच, छोरा होच छोरी। हा, these Caesar वच केला। These Caesar वच जना तारी याडीन विचारे दे बेटा। हा। दुसरे सीजरेर बणा। हा। ए बाई, हा। एक नितर तार जीव बचच। ना तो बाल बच्चा बचच। बाल बच्चा बचच। हा। मालम छ? हा। जना तारी याडी की, हा, मारो प्राण चलगो तो चालिया। हा, बेटान बचाव कर। पण मार बेटान बचाव। अरे बाबा। येर सारू तारी याडी तमनेन बचाई छ का? हा। मालम छ? हा। दोई कोनी दिने, तम दोई मत दो। हा। बाप जारो देख। बाप वावर वेचन काढो, वावर तरी सावकारे कन लगा देणू किया 2 एकर वेच देणू। हा। अन वेचेर बाद में मालम छ, हा, घरेर बाईन पिसा लगाणू, दोई छोरान को मत दो। मत दो। म मारी सेर वावर वेचू छु। वा रे वा। जना वावर लेवाळो कला, हा। ये पर वारसेर सही लागत, दोई छोरान बलाय। हा। बलायेर बाद में, हा, बेटा, तारी याडीन पिसा लागरे छ। हा, सही। तम सही दो। हा। जना छिचार कछ, हा, मार दादा हातेर वावर छ। हा। हम वेचे देवाळ। जना बाप महाराज रोयन लगो रे। हा। सावकारे कन गो। वा। आपणो सरपंचे सरीको सावकार, वा, लकुसिंग सरपंचे सरीको। हा, वा। वर कन गो सावकार, हा, तारन मार एवार 10 साले ती छ। अच्छा, अच्छा। मन छिचार वावर वेचे कोनी देरो, मार पत्नीन ऑपरेशन छ। हा, वा। तू 4 लाख the. The, the. सरपंचेर विश्वास 4 लाख दिनो। हा। दायर बाद में सोबती रा। वा। जना वो 6 लाख ले जातानी, वो तो जमा कीदो। अन जना ऑपरेशन आप करो कला। हा। जना चपरासी कच पेशंटचे पैसे आले। आले, आले। आता ऑपरेशनला सुरुवात करा। हा। महाराज बीपी चेक किदे। हा। लो बीपी हेगी। वा। पिसा जमा जमा करे लाग। शेवटी याडीरो प्राण चलगो। वा। अन डॉक्टरेन के तमनेन पिसा चावचनी, ये पिसा लो। वा। पण मार पत्नी बचच का? छिचारेन को, हा, अब रो मत। हा, हा। तमार याडी तमार सारू सोतारो पेट दीवणा चिराई छ रे। हा, बा। प्राण चलगो, लारती रोतानी काई फायदो? कुजू छ जना जीवतेपणे माई सेवा कर लेणो। वा। नितर मरेन आ जाव जना पेड़ा जिलाबी काई राव छो। हा। ओ, जेर घर रचनी वन के देणो। हा। मग शेखरा दिनो तम चल जाव। हा। कोनी का? हा। काई फायदो छे? करण चालू विषय पर। विठ्ठल काशीराम जाधव येरे सामुती 21 रुपया आये छ। लष्कर संघा पोहार येरे सामुती 21 रुपया आये छ। धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी संत कच बाबा, ओर सारू आई बिना स्वामी तिन्ही जगाचा भिकारी। वा, वा। करतानी भजन कच, याडी चावच रे भडा, याडी चावच। एक कवी गीतेम लखमेलो छ। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. आई माझी मायेचा सागर, दिला तिने. आई वडील माझे थोर, काय सांगू त्याचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती कीर्ती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. तडपत्या उन्हात, रगरगत्या रणात, ते राहिले माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घेईल तिला उपास. ओल्या मातीतून चालताना आई तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने. आई माझी मायेचा सागर, दिला तिने. नव्याची चांदणी, चंद्राची चकोर, शीतल तुझी छाया, व्हावी जीवनभर. शीतल छायेमध्ये उभा आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, हे तुला मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. आई माझी मायेचा सागर, दिला तिने. हो, हो, हो। महाराज, कोनी का? ओर सारू याडी चाव छ रे भळा, याडी चाव छ। नी तो मासी याडीती कत सराव छ। बाळू पांडुरंग चव्हाण, तेरे सामुती सुद्धा 51 रुपया आये छ। कारभारी, हा, करतानी भजन को। महाराज, याडी चाव छ रे भळा, याडी चाव छ। मासी याडीती कत सराव छ। मासी याडीती कत सराव छ। वा, वा। कोनी का? हा। करतानी? हा। महाराज, ओर सारू याडी घरे वेणो गरजेर छ। आज याडी छेई तो चार बेटी मालम छ। हा। याडी बिना वनवासी छ। वनवासी छ, वनवासी। बाप छ। हा। दोई भाईन केणो छ की एकलो बाप रेगो छ। हा। शेवटेरो कार्य, शेवटेर सोय ओर आ छेणो बाप। वा, वा। करतानी भजन कच। हा। कवी दिलीप केरो देखो मासी याडी। बेटा सारू याडी घण दुःख पुरी। हा। बाळा दिलीप केरो भला याडी चाव छ रे। करतानी केरो छ। बाळ दिलीप केरो देख मासी याडी। कोनी का? अन सगी याडी बेटा सारू घण दुःख कुणी। मालम छ, पेनारी याडी येती। हेलो। म्हणून सासू बराबर पहिले, तात्याराव बापू, पहिले खायला कोनी देती ती रे। देती ती काई? देती ती कोनी। हा, हा। दी बाटी जर खाणो र, तो पेनारी काई वो सासू, ओन एकच बाटी द, अन न देर बाद में उ एक बाटी ले जाव, जंगले माईरो भाजी, पालो, पत्ती काई रे द, वो बाटी सोबत पंबोडार भाजी, कोनी का? फांगेर भाजी, ऊ करन, आमडी, हा, लांबडी भाजी। लांबडी भाजी, ये भाजी करन कोई पेट भरा, करतानी महाराज कवी गीत लखो, जर वो याडी जना दूध आन जाव, खायेन बराबर कोनी मळ, जना हंबरुनी वासराला चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय। कोनी का? आया बाया सांगत होत्या, होतो जेव्हा तान्हा। दुष्काळाच्या काळामध्ये कुठलाही पाना, पिठामध्ये पाणी टाकून मला पाजत चाय। तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय। तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय। ऊच कोनी भजन को, काई को रे? राजू, राजू। राजू राठोड, काटोडा टांडा। पोत जमाई। पोत जमाई, येरे सामुती, आजी दुसरो नाम छ काई? हा, ऊच। ऊच, येरे सामुती 51 रुपया, तार कन जान के दूचू, यूट्यूब चालू छ। करतानी केर छ, करण भजन को याडी चाव छ रे, भडा याडी चाव छ। मासी याडी दिकत सराव छ। आज याडी चलगी, याडीरो प्रेम मळेनी, याडीन पिसा चायनी, याडीन आदला चायनी, तार पगार चायनी, नाट्या पो समोर जर दिसा गेनी, ओर भूक तर भाग जाव छ। करतानी केर एक दिन आपणेनी मरतानी जाणू लागे। संत के, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। करण भजन कच। शेती करतो जो राम नामी रे जीवना। दुप्पा सेवा, जिप्पा सेवा राठोड येरे सामुती 11 रुपया आये छ, धन्यवाद। ओरे साथोसाथ करतानी महाराज अनुषाबाई गोपीचंद जाधव मोठ बोडी येरे सामुती 21 रुपया आये छ। मेघनाथ फुलसिंग पवार, ये हमारो एक प्रकारे कनेक्टी प्रेम देवाळो, नातलग जे हाजर करेवाळो हमारो मेघनाथ फुलसिंग पवार येरे सामुती 101 रुपया आये छ, धन्यवाद। आक्रोश गोपीचंद जाधव, ई याडीरो पोतो, अंकुश गोपीचंद जाधव याडीरो पोतो, येरे सामुती 51 रुपया आये छ, धन्यवाद। सुमनबाई गणेश जाधव, याडी नानकी बोडी, येरे सामुती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद। भजन से शुरुआत। हा, चालू विषय पर, राम सीताराम मोटो जमाई। हा, वा वा, मोटे जमाई रेवाळो दरेगाव, एरे सामुती सुद्धा 11 रुपया आहे, धन्यवाद। ओर सारू एक दन बेकामी जायवाळ छा। अरे नाम लिदे। ए बाळू बापू, नाम लिदे। अब आपणे कन तो काई छेई, पण मीराबाई बापे कन 12,500 एकर जमीन र। कतरी र? 12,500। 12,500 एकर जमीन र। अन जमीन रेर बाद में आवडी मीरा, ओ मेवाड़े माईती नाम लिदी। वा रे वा वा। कोनी का? हा वा। आपणे कन 10, 15, 100 एकर छेई। हा, हा। कोनी का? 20 एकर छेई महाराज। 20 एकर छेई। 20 एकर, हा। अतरा भलो वावर रेर बाद में। हा। 12,500 एकर। 12,500। तरी नाम लिदी। हा। ओर सारू केरी बाबा, आता आवडा जीव नाम लछ। हा। अन सबरी कुटियाम लिदी। अन जनीबाई, हा, नामियार दासी वेताणी, भांडा घसताणी नाम लिदी रे। वा, वा। करताणी म अतरा भजन बोलन मार पूर्ण विराम करियो। हमारो सरपंच सुद्धा बोलेवाळा छ। ए चालू विषय पर बाळू भिक्कू पवार, जगदंबा sound service system, रेवाळ दरेगाव, येरे सामुती सुद्धा 21 रुपया आहे, धन्यवाद। करण भजन कछ, शेती कलेवू राम रामी रे जीवाळा, जय एकदम मोठे माहिती लाळ गळी। झाली न शक्ती, नाक डोळे गळती, सोडून या पळती रांडा पोरे। कोनी का? वा, वा। एक दन हीन शक्ती हे जाय, मुंडे माहिती लाळ गळी। गळी। ई शरीर काई आपणोच काई? आपणो छेई तरी ये पर कतरा सत्ता कर रे छा। हा। आपणो छेई, छेई। आपणो रतो, ए मातेर रटा काळे छ। गजानन भिया, हा, काळे रकाडे वाळा, ये आपणो छेई, ओर मनेती धोळे हे जाव छ। केर मनेती? हा, ओरे मनेती। ओरे मनेती धोळे हे जाव छ, मुंडे माई दांत काई आपण छ काई? हा, हा। आपण छेई, ओर मनेती पड जाव छ। हा, हा। पण आपणो काई छ? हा, हा। कोनी का? हा, करण भजन कचा, सुख जाया, दिले बाई लोई लोई, सुख जाया, लोई लोई, सुख जाया, लोई। बात तो ना पूछेनी कोई, कोई, बात तो ना पूछेनी कोई, कोई, बात तो ना पूछेनी कोई। अरे हजारों कलेगे गाई, गाई रे जीवाळा, जय वाळो रे जीवाळा, जय वाळो रे जीवाळा, जय वाळो रे। एक दन बेकामी जायवाळ छ। अरे सिकंदर सारी जगह जीत लिदो, पण संते कन चलगो, जना संत कछ, देखो, करताणी केल छ, मार वेळ वेगी, वेळ बाने ऊंचेती मुंडी हला दिनो, म भी रेशार आंग जाऊं नी, कोनी नो तो आंग जायन काई पुरेनी, करताणी महाराज भजन कछ, मारो वेळ म आता समाप्त करू छू, ये नंतर।